कहला कि हमारी बात करना गलती है, देखला नहीं तो बोल बोले का एकदम हमके तो बोलेला कहीं पॉइंटे ना छोड़ेला कि हम केहू के बोल टाइम के कबो जिंदगी में देखला अरे एगो कीड़ी नहीं पैदा कैले मटकी भैंसिया बोले बोल एक खातिर बोलेला का बनाई बता हमारी घर में संतरा या नार कबो देखले वा सार बोल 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 ऐसा बस देखते रहा बात अंकल ऐसा रोज खा जाला। हमार बाप दुबई से भेजला पैसा खाए खातिर, तोरी मत देखे खातिर ना। ऐसे कबो बैठल हवे तू तब घर बोला के ना सियारो अपनी घर ना शेर बनेला, शेर समझला। सही है बात है बाबू जी, दुआरे बोला के कहल आदमी की अपनी घर कुकुर भी शेर बनेला। हम तो कुकुर है बोल या कहो हमारे द्वारा तब लपेटम ना तब समझ में आई का लपट पे बोल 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 बड़ा लपट है ना लपट है हवेली पे आ गेले ना हवेली का नजारा देख तो हटा देखते के बस रही जा देख बस ऐसा अगर ही मेरा उस पार है खाने से बड़ा दिल बेकरार है। हो खाना पैबा अरे अब मारे वाला सिस्टम कौन लगा देला? खाना पैबा बस वैसा ही। हवेली पे आ जाना, रुका रुका घबरा मत, हवेली पे आ जाना रे, घबरा मत बोला हवेली पे आ जाना रे, ऐसा हवेली बहुत देखले आ जाना रे हवेली। बाबूजी खाए खातिर लेके लेवा और कृष्णवा के भड़कावत रहला ना चियरुआ कि तोहर बाबूजी बजरिया में अकेले अकेले खाता। हम कहत रहे कि हमार बाप ऐसा ना हो सकेला। सारा चियरुआ सारा बहन अब सार का बिया है ना बस तो जोड़ुआ पैदा कर देला साला कृष्णवा पागल। कौनी जगह बाबूजी, कौनी जगह पैदा किले? ओकर घरवा ना जानत हवे तो बाबूजी तू ही ना कातरा ला कि अभी ओकर बिया हो ना भइल कथा दूगो लइको पैदा कर देले है। वो सारा फराड है कृष्णवा, बहुत फराड है। चियरुआ का नाम ले बस तो बाबूजी ये खाए हवेली वाला बोलो कौन हवेली है पारो कौन हवेली है कहाँ हवेली पे बोलौला कहाँ जब नाचा थवा एकदम से ताता थैया कैसे का ना देखा भौजी मारो सजल हमार बाप जान बिया कर जात हो सर दूसर बिया करिए काई सबका बाबूजी अब से संतरा खा के जवान हो गए अब का बिया करत हमें स्वर ना गल तो सौरी जान तो ऐसा से छी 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 आई तो जान तो कि सड़ गल कीड़ा पड़ गल ऐसा मत का डिजाइन बनावल आई देख स्टाइल और सरिया ऊपर चढ़ गई। अरे वैसा स्टाइल हमार रोज रोज खा के तारम भौजाई ना क्या मन के ऊपर फेंकत अरे तू भौजाई है बोल, अरे भौजाई है मामी है चाची है यार अपने बाबू बोल क्या करबी बोल मामी या चाची को देखला बोल माने के नीचे ना फेंक अब हम देवर का अलग ना हाँ क्यों देवर है हम क्या खिलाओ देवर है देवर इतना छोट देवर ना बन जा की खिलावे लगलो। हाँ खिलाओ देवर है तो पप्पी सप्पी दे का हाँ न